और किस कारण पिया लिखा दी सोटा, और किस कारण पिया लिखा दी सोटा, और खता हुई है मेरे से। ओ छोरे! एक कुल की नाख काट ली बैरण। बैरण। तने कुल की नाख काट ली बैरण, मन भर गया मेरा तेरे से। किस कारण पिया लिखा दी सोटा, किस कारण पिया लिखा दी सोटा, भूल हुई क्या मेरे से? कुल की नाक काट ली बैरण, कुल की नाक काट ली बैरण, मन भर गया मेरा तेरे से। किस कारण पिया लिखा दी सोटा। क्या बात है! यही बात है। कैसे बताया? अरे वो भी तो था, कैसे बताया? बना दो। हाँ, वो भी तो था समय पिया जी, बन के आई थी ब्याहली मैं, बन के आई थी ब्याहली। अरे आगा पीछा, आगा पीछा ना देखा तने, कुल की नाक काट डाली तने, कुल की नाक काट डाली। अरे वो भी तो था समय पिया जी, बन के आई थी ब्याहली मैं, बन के आई थी ब्याहली। तने आगा पीछा ना देखा मेरे, कुल की नाक काट डाली मेरे, कुल की नाक काट डाली। अरे तू बन गई तेरे ताली, अरे तू बन गई तेरे ताली। ओ विष घटता ना किसी सपेरे से। किस कारण पिया लिखा दी सोटा, किस कारण पिया लिखा दी सोटा। Hello, hello, hello. यही बात है। बताया? कौन से कर दिए पाप मन्ने जो बोझ तेरे से झिलता ना, बोझ तेरे से झिलता ना। अरे उजड़ी हुई चमन मेरी बैरण, फूल दोबारा खिलता ना रे दिखी, फूल दोबारा खिलता ना। भला कौन से कर दिए पाप मन्ने जो बोझ तेरे से झिलता ना यो, बोझ तेरे से झिलता ना। ए उजड़ी हुई चमन मेरी बैरण, फूल दोबारा खिलता ना, फूल दोबारा खिलता ना। अरे उत्तर एक नहीं मिलता है, उत्तर एक नहीं मिलता, प्रश्न होगे घणे चफेरे से। किस कारण पिया लिखा दी सोटा, किस कारण पिया लिखा दी सोटा, अरे खता हुई है मेरे से। ए कुल की नाक काट ली बैरण, कुल की नाक काट ली बैरण, मन भर गया मेरा तेरे से। किस कारण पिया लिखा दी सोटा।